मंदराजी के सुपरस्टार करण खान जी अउ ये फिल्म के जम्मो जो निर्देशक हे, निर्माता हे अउ ये फिल्म के हीरोइन हे अउ ये फिल्म में जे मंदराजी जी के जो पिताजी के रोल करे हे, जम्मो कलाकार मन हमर धमतरी में आए हे। ओकर पहले हमन बातचीत करबो छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान से कि ये फिल्म ऐसे का खास हे। हाँ, मैं हर जगह ये बात ला बोलत हौं कि ये पूरा के पूरा फिल्म अपन आप में बहुत ज़्यादा खास हवय, काबर के पहली बार कोनो छत्तीसगढ़िया मनखे के ऊपर बायोपिक फिल्म बने, ये हम छत्तीसगढ़िया मनखे मन बर बहुत ज़्यादा गर्व के बात हवय। वो एक ऐसा महान शख्सियत के ऊपर ये फिल्म बने हे, जेन छत्तीसगढ़ी लोक नाट्य, छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ी नाचा के पुरोधा हे, जेन एकर जनक हवय दाऊ मंदरा जी, ओकरे जीवन पे आधारित ये फिल्म हवय। 26 जुलाई से धमतरी के विमल टॉकीज में ये फिल्म ह लगत हे। सब झन ला झारा झारा नेवता हे कि फिल्म ला जरूर देखे बर आहू, काबर के फिल्म अपन आप में बहुत ज़्यादा खास हे। करण भैया, आप मन ह दो रोल निभाथे फिल्म में। हाँ। वो फिल्म के दृश्य कैसे हे भैया? हाँ, मैं हा फिल्म में दो रोल नहीं निभाए हौं, मैं हा एके रोल निभाए हौं, दाऊ मंदरा जी के पात्र ला अभिनीत करे हौं। और दाऊ मंदरा जी के पूरा जवानी से लेकर के ओकर बुढ़ापा तक के, बल्कि ओकर मृत्यु तक के जेन स्थिति हे, वो सब ला मैं निभाए हौं। अच्छा, जो हमन यूट्यूब पे देखथन, वो हा बुढ़ापा वाला रोल हे। हाँ, वो जवानी से बुढ़ापा के रोल हे। तो एला करे म बहुत ज़्यादा अपन आप में चुनौतीपूर्ण रहिस हे, काबर के अभी मोला पूरा का पूरा एक बुजुर्ग के भूमिका भी करना रहिस हे। एकर बर मैं हा अपन वजन ला बढ़ाए हौं, अपन वजन ला फिल्म में हमन अंग्रेज मन के घलो रोल देखे हवन। बिल्कुल, बिल्कुल, ये काबर के ये वो समय के फिल्म हवय जब अंग्रेज मन के शासन रहिस हमर इहाँ, अउ उही पीरियड म हमर देश ह आज़ाद भी होए रहिस। तो फिल्म में आज़ादी के गीत भी हे, देश आज़ाद होए के सीन भी हवय, अउ 15 अगस्त बिल्कुल सामने म हे। ये फिल्म देखे के बाद, जो यूट्यूब पे देखे के बाद ऐसे लगत रहिस हे कि ये हमर गांव के रियल सीन हे, ये जो हमर जो छत्तीसगढ़ की जो कला संस्कृति हे, जेला पुराना जो चिकारा के दिन में उपयोग होए हे, और गांव गांव में जैसे हमर जो छत्तीसगढ़ के कलाकार मन बाहर में जाके अपन अभिनय करथे, वो सब भी देखे ल मिलत हे। बिल्कुल देखे ल मिलही। और मैं हा ये फिल्म बर तबला, ढोलक, चिकारा, हारमोनियम ये सब बजाए बर भी सीखे रहे हौं और बहुत ज़्यादा मेहनत करे रहे हौं और ओकर प्रतिसाद, ओकर परिणाम अब हमन ला देखे ला मिलत हे, काबर के दर्शक मन के बहुत ज़्यादा रुझान आवत हे और हमन ला गर्व होवत हे। मोला अपन आप में बहुत ज़्यादा गर्व होवत हे कि पहली बार छत्तीसगढ़ के बायोपिक फिल्म बने हे, ओमे मोला दाऊ मंदरा जी जैसे महान शख्सियत के भूमिका निभाए के मौका मिलिस हे। मैं हा अपन तरफ से पूरा प्रयास करे हौं कि अपन 100 फीसदी दे सकूँ। अब कतना दे हौं, कतना नहीं दे हौं, ये तो दर्शक मन तय करही। हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ला हमर चैनल के माध्यम से का संदेश देना चाहत हव? सर, दर्शक मन ला मैं संदेश ये दूहूँ कि अवइया 26 जुलाई के हमर फिल्म आत हे, जैसन मया दुलार आप मन छत्तीसगढ़िया कलाकार मन ला देथव, हमर फिल्म मन ला देथव, वैसने मया दुलार ये फिल्म ला जरूर दूहू, काबर कि ये हमर फिल्म हे, छत्तीसगढ़ के फिल्म हे, छत्तीसगढ़िया मन के फिल्म हे, असली छत्तीसगढ़ियापन ये फिल्म में आप मन ला देखे ला मिलही। ये फिल्म ला देखे बर आप मन आओ, झारा झारा सब झन ला नेवता हे। अउ अकेले झन आहू, अपन माँ, अपन बाबूजी ला, अपन भाई बहिनी मन ला लेके आहू, काबर के पूरी तरीके से पारिवारिक और प्योर असली छत्तीसगढ़िया फिल्म हे। संगी हो, आदाब, जय जोहार और जय छत्तीसगढ़। मैं हवं करण खान। मोर नवा अवइया फिल्म हवय मंदरा जी, ससुराल और बेनाम बादशाह। हाँ संगी हो, मोर जतका नवा अवइया फिल्म हे, ओकर अपडेट्स ला देखे बर, जाने बर आप मन ला आए ला पड़ही मोर यूट्यूब चैनल में। मोर चैनल के नाम हवय करण खान छॉलीवुड स्टार। का नाम हवय? करण खान छॉलीवुड स्टार। मोर ये यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो, और जितना मोर नवा नवा अपडेट्स हे, ओला देखो, जानो और मोर से जुड़े रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।